मालिक ह तीर में बलावत हे। हाँ। ओ देवार मन ला दुरिहा दुरिहा में बइठारथे, फेर कइसे दाऊ मोला तीर में बलावत हे? मोला लगथे त जरूर दाल में कुछ काला हे। ओ चल, हो, हो। जय राम मालिक। राम, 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 राम। हाँ। और देवार? ओ, सब बने बने माई बाप। अरे, गांव में आज त मुसाफिरी लिखवाए हस रे? हो, मत लिखवा, परन दिन गे हंव माई बाप। अच्छा, अच्छा। हो, हो। खैर, छोड़ ओला। लेकिन कइसे दुरिहा में बइठस रे? का हो गे साहेब? अरे, तीर में आ। तीर में आवंव। ए मेर आ। ओ हो हो। ले, ठीक हे। बइठ, दादा। बइठ, बइठ। अच्छा, ये बता, खैर छोड़, तोर मुसाफिरी उसाफिरी ओकर से कोई मतलब नहीं हे, लेकिन तोर से काम रहिस मोला। मोर से काम? हव। का काम हे माई बाप? बता यार मुनीम ला, बात कर। सुन ना साईं। ओ। हमर मालिक ला ना, वो चाहिए। वो चाहिए? का चाहिए मुनीम साहेब? जेन तुमन वो सब बनाथो, एक काम हे। मतलब दाऊ के एक काम करना हे। हाँ। ओ, ते ओखर टेंशन मत ले मुनीम साहेब, ओखर एक ठक काम किथस, मैं ओखर घर भर के पूरा काम कर देहूं। नी साईं नी, घर भर के नहीं, एक ठिन, एक ठिन। ओ, दाऊ के एक ठक काम करना हे। हाँ, समझ गे, समझ गे। का काम हे माई बाप? सुन ना, ओ ना, का कहिथे बनाथस तेन ला? मोहनी। ओ, दाऊ बर मोहनी बनवाना हे। हाँ। बनाए बर बनाहूं मुनीम साहेब। हाँ। फेर सोच लुहू, देवार कहूं एक बार मोहनी बना लिस, हाँ। तेला अच्छा अच्छा मन नहीं छोड़ा सके। ठीक, ठीक, मालिक। ओ, अउ सुन ले रहा दाऊ। हाँ। पैसा लगही तब बनाहूं माई बाप, नहीं फेर नहीं बनाने वाला। ए साईं, टेंशन ना ले। ओ। बनाए बर बनाही साईं। हाँ। फेर ओ कभू छूटे नहीं। अरे तो हमला कोन सा ओला छोड़ना हे रे, अपन घर में रखना हे ओला। है ना? तो ठीक है, और एक काम कर, ओला जितना भी पैसा लगे, जो भी लगे, हाँ। हमला का करना हे ओकर से, ओला दे पैसा, ओखर देवारिन के मुड़ में डालना हे बस। ओखर बाई के मुड़ी में डालना हे मालिक। हाँ। एकदम चुपके से। अउ वो काम ला भी तहीं करबे। हाँ, ठीक है। लेकिन ये देवार ला पता नहीं चलना चाहिए साईं। अरे वो कहाँ जानही रे? हाँ? मोहनी रखे अपन पास ओला, फिर भेजा देबो। मालिक। हाँ? ये काम ला तहीं कर ले। नहीं, नहीं, चल कर। मैं तो हूँ तो काबर डर्रात हस? जो भी लगही ओला पैसा, जो भी जितना देना है, कपड़ा वपड़ा जो देना है दे दो। ठीक है, ठीक है। अन्नदाता, ते कहाथस ते घप कर लेथंव। चल कर, कर, बात कर ओकर से। वाह दाऊ वाह, ए हा मोहनी मोरे कर बनवाथे, अउ मोरे बाई ऊपर डारहूं कहाथे। ठीक हे दाऊ, ते कहूं अइसन सोचत हस, त ए देवार के मोहनी के असर ला देख, कइसे मोहनी करथे तेला। ए देवार! हो। मालिक ह मान गे। मान गे। ओ जतका कहिबे ततका दिही। अइसे हे? हाँ। एक ठन बर मोहनी धरे रहेंव दाऊ। हाँ, हाँ। उही तुरंत दे देथंव तोला। हाँ, अइसे? हाँ, हाँ, हाँ। काम बन गे साईं, ठीक, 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 ठीक। बने हिसाब से डारहूं। फिकर मत कर, फिकर मत कर। हाँ, हाँ, हाँ। बने हिसाब से डारहूं दाऊ। हाँ, हाँ। हे नहीं? हाँ। मैं मालिक ला देत हूँ, तोर व्यवस्था करवात हूँ। हाँ, पैसा कौड़ी देवा दे माई बाप। बिल्कुल, बिल्कुल, बैठो आप मन। हो, हो, हो। हाँ, कुर्सी में बैठ, कुर्सी में, कुर्सी में। कुर्सी कहाँ नहीं दिखत हे का? ओ अदृश्य हे मालिक, घर के नहीं दिखे। कुर्सी में बैठ, कुर्सी में। अदृश्य वाले हे। हाँ, ओ। ए मालिक, ए रखे रहा अभी। मिलिस? हाँ, हाँ। मने संभाल के रखबे। अरे। हाँ। तेला कतना टाइम डालना हे, कइसे करना हे, कुछ पूछेस रे? सुन ना। हाँ। देवारिन अभी आही। हाँ। ठीक साईं? हाँ। हमला काय, कहीं भी बहाना से जाना हे तीर में मा, ओ देवारिन के। अच्छा, अच्छा। ठीक? ठीक। एला ओखर मुड़ी में डालना बस हे, कुछ नहीं करना हे। बुला देवारिन ला फिर। हाँ, ठीक हे? ठीक, बुला, बुला। हाँ, हाँ। ठीक हे नहीं? बुला, बुला। ए दाऊ, मुनीम साहेब कपड़ा लत्ता पैसा कौड़ी देवा दे माई बाप। ये तोर अंगोछी। ठीक हे नहीं? हाँ, ले जा। ओ, का कहे दाऊ? ले जा। मुनीम साहेब। हाँ। जाए बर जाहूँ मुनीम साहेब, बड़ बेर होगे तोर घर में आए। हाँ। एक लोटा कहूँ पानी मिल जातिस ते टोटा खरखरावत हे माई बाप। ठीक, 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 मैं अभी मंगवा देत हूँ। हाँ, मंगवा ए दे। मालिक। हाँ? ओ, एक लोटा पानी बोलत हे। अरे, लाके दे दे ना तो। बुला ले घर से। हाँ, ए नोनी, ए छोटे मालकिन, पानी लाबे नोनी। ले जल्दी आ, देवार के गला सुखा गे हे। बला, बला तोर छोटे मालकिन ला। अब देखाथंव देवार के मोहनी के असर कतका पन होवत तेला।